एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल च मनुक्खी सहायता गी बंदशें शा छूट देने दे प्रस्ताव उप्पर होए दे मतदान च भारत ने हिस्सा नेईं लैता। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, ने लश्कर-ए-तोयबा आतंकवादी संगठन, टीआरएफ गुट कन्नै सरबंधत चार आतंकवादियें बारै जानकारी हासल करने लेई कश्मीर च पोस्टर लाए न। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें 74में मनुक्खी अधिकार ध्याड़े दे कार्यक्रम च संबोधत कीता ते आखेआ जे मनुक्खी अधिकारें गी बढ़ावा देने लेई संवेदनशीलता ते दया अत्त लाजमी न। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई तैह्त पिछले 8 ब'रें दा विकास पिछले केईं द्हाकें दे विकास शा केईं गुणा मता ऐ, आखेआ डाक्टर जितेंद्र सिंह होरें। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल च मनुक्खी सहायता गी बंदिशें थमां छूट देने दे प्रस्ताव पर होए दे मतदान च भारत नै हिस्सा नेईं लैता ऐ। संयुक्त राष्ट्र च भारत दी स्थायी प्रतिनिधि रुचिरा कंबोज होरें आखेआ ऐ जे भारत दे गुआंढी मुल्खें च आतंकवादी गिरोह मनुक्खी सहायता दी आड़ च आतंकवादी गतिविधियां चलांदे न। इंदे चा किश संगठनें दे नांऽ सुरक्षा काउंसल दी फहरिस्त च बी शामल न। नेह गिरोहें गी किश समाजी संगठन बंदिशें थमां बचांदे न, जेह्ड़ा भारत आस्तै चैंता दा विशे ऐ। एह् आतंकवादी गिरोह मनुक्खी सहायता दे नांऽ उप्पर रपेआ पैसा जुटाने ते आतंकवादियें दी भर्थी दा कम्म बी करदे न। पाकिस्तान बारै मिसाल दिंदे होई रुचिरा कंबोज होरें आखेआ जे नेह संगठनें गी मनुक्खी सहायता दिंदे बेल्लै इनें सब्भनें पैह्लुएं पर ध्यान देना जरूरी ऐ। नेह आतंकवादी गुट किश मुल्खें च पनाह लेई लैंदे न ते फ्ही आलमी बिरादरी लेई बड्डा ते गंभीर खतरा बनी जंदे न। भारत नै जोर दित्ता ऐ जे नेह संगठनें गी कुसै बी हालत च मनुक्खी सहायता दी आड़ च आतंकवादी गतिविधियां चलाने थमां छूट नेईं थ्होनी लोड़चदी। उनें आखेआ जे आतंकवादी गिरोह मनुक्खी सहायता दा माड़ा इस्तेमाल करदे होई अपने आतंकवादी तंत्र दा प्रसार करदे न ते एह् जरूरी ऐ जे नेह तत्वें गी सियासी संरक्षण नेईं थ्होऐ। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै लश्कर-ए-तैयबा आतंकवादी संगठन दे टीआरएफ गुट कन्नै सरबंधत चार आतंकवादियें बारै जानकारी हासल करने दे मकसद कन्नै कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च पोस्टर लाए न। इनें च'ऊं आतंकवादियें च दो पाकिस्तानी न, जिंदी तपाश मते चिरै थमां कीती जा करदी ऐ। एह् आतंकवादी जम्मू कश्मीर दे युवाएं गी कट्टरवाद दी बत्तै पर पाइयै भारत च हिंसा फैलाने दा षडयंत्र रचने च मुलव्वज़ न। एनआईए नै इनें चौनें आतंकवादियें पर 10-10 लक्ख रपें दा नगद इनाम घोशत कीते दा ऐ। अधिकारिक सूत्रें मुजब, इनें आतंकवादियें च सिंध, पाकिस्तान दे नवाबशाह इलाके दा रौह्ने आह्ला सलीम रहमानी उर्फ अबू साद, कासुर, पाकिस्तान दे शंगामंगा इलाके दा बसनीक सैफुल्ला साजिद जट्ट ते इंदे द'ऊं मुकामी साथी श्रीनगर दा बसनीक सज्जाद गुल ते कुलगाम दा रौह्ने आह्ला बासित अहमद डार शामल न। तोआईं प्रशासन नै पुलवामा जिले दे न्यू कलोनी राजपुरा च सरकारी जिमीं पर नाजैज कब्जा करियै बनाए गेदे आतंकवादी आशिक नेंगरू दे घरै गी अज्ज त्रोड़ी दित्ता ऐ। केंद्री महिला ते बाल विकास मंत्री स्मृति ईरानी होरें आखेआ ऐ जे सरकारै निर्भया कोष दी मदाद कन्नै देसै च 1000 कोला मती फास्ट ट्रैक अदालतां बनाइयां न। नमीं दिल्ली च बच्चें गी यौन अपराधें थमां संरक्षण देने सरबंधी पॉस्को कनून कन्नै जुड़े दे धड़ें दे सम्मेलन गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे कुल फास्ट ट्रैक अदालतें चा 300 शा मती अदालतां बच्चें कन्नै जुड़े दे मामलें ते पॉस्को कनून आस्तै समर्पित न। पॉस्को कनून तैह्त मामलें गी नबेड़ने च लग्गने आह्ले चिर दा जिक्र करदे होई उनें आखेआ जे पॉस्को मामलें गी नबेड़ने च औसतन 509 ध्याड़े लग्गी जंदे न ते केईं सारे मामलें च आरोपी बरी होई जंदे न। उनें आखेआ जे पॉस्को कनून च अपराधियें दी सजा यकीनी बनाने आस्तै जरूरी बदलाव करने होङन। श्रीमती ईरानी होरें इब्बी आखेआ जे सरकार यौन अपराधें थमां पीड़ित बच्चें दी मानसिक सेह्त बक्खी चेचा ध्यान देआ करदी ऐ। इस मौके पर भारत दे मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें 2012 च पॉस्को कनून दे लागू होने गी देसै दे इतिहास दी इक म्हत्तवपूर्ण घटना करार दित्ता। उनें आखेआ जे पीड़ित परोआरें गी न्याऽ दोआने दी दिशा च पॉस्को कनून पैह्ली गैं ऐ, पर लोक अजें बी पुलस च शकैत दर्ज करोआने थमां हिचकिचांदे न। औंदे नमें ब'रे 2023 गितै श्री माता वैष्णो देवी जी दी गुफा दे पवित्र दर्शन करने लेई मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें ते विदेशें थमां बी बड़ी मती गिनतरी च श्रद्धालुएं दी आमद दी मेद दे मद्देनज़र सुरक्षा ते होरनें त्यारियें दा जायजा लैंदे होई श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी अंशुल गर्ग होरें सुरक्षा एजेंसियें कन्नै इक सांझी बैठक लाई। सीईओ होरें अधिकारियें गी औने आह्ले श्रद्धालुएं दी पूरी सुरक्षा ते होरनें त्यारियें बक्खी ध्यान देने लेई आखेआ। उनें संयुक्त तौरा पर भीड़ भड़ाके कन्नै निब्बड़ने ते असरदार ते बवस्थित यात्रा यकीनी बनाने बारै गुजारिश कीती। उनें अधिकारियें गी संयुक्त तौरा पर अभ्यास करने बारै बी आखेआ ऐ। घरेलू ते वैश्विक बजारें च अपने उत्पादें दी सुरक्षा यकीनी बनाने आस्तै सरबंधत संगठन नै जम्मू संभाग दे बक्ख-बक्ख जिलें थमां अट्ठ रिवायती चीजें लेई जीआई टैग हासल करने दा आवेदन कीता ऐ। जम्मू यूनिवर्सिटी च लोआई गेदी गोलमेज बैठक दरान इस बारै खुलासा कीता गेआ। पेटेंट, डिजाइन ते ट्रेडमार्क सरबंधी एजेंसी दे कंट्रोलर जनरल प्रोफेसर उन्नत पंडित हुंदे मुजब, उंदे संगठन नै रजौरी जिले दे थन्नामंडी इलाके दी चिकरी लकड़ी, रामबन दे सुलाई शैह्द, उधमपुर दी कलाड़ी, रामबन दे अनारदाने, डोडा जिले दी गुच्छी, भद्रवाह दे राजमा ते भद्रवाह दे गै पश्मीना लेई जीआई टैग हासल करने गितै आवेदन कीते दा ऐ। अपने उद्घाटनी भाशन दरान उनें भारत च उद्यम कारखानादारी दे म्हत्तव ते एह्दे लेई साजगार म्हौल बनाने च माहिरें दी भूमिका बारै विचार सांझे कीते। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें जिला कैपेक्स बजट ते होरनें योजनाएं तैह्त शिक्षा खेतर कन्नै सरबंधत हत्थै च लैती गेदी परियोजनाएं दी प्रगति दा इक बैठकै च जायजा लैता ऐ। बैठक दरान डीडीसी होरें जिला कैपेक्स बजट, बन्ने आह्ले इलाकें सरबंधी विकास कार्यक्रम, सुकन्या समृद्धि योजना तैह्त कम्में दी माली ते होर दूई स्थिति दा जायजा लैता। मुतलका अफसरें बैठका च अजें तोड़ी दी पूरी जानकारी दित्ती। जिला कैपेक्स बजट 2022-23 तैह्त कम्में दा जायजा लैंदे बेल्लै उनेंगी जानकारी दित्ती गेई जे 58 कम्में चा कोई 19 कम्म सबूरे करी लैते गेदे न। जिला विकास कमिशनर होरें हर इक परियोजना दा जायजा लैता ते मुतलका अफसरें गी आपूं चै तालमेल बनाइयै समें सिर कम्म सबूरा करने दे निर्देश जारी कीते। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें सभनें बश्कार न्यांऽ दी धारणा दे विस्तार दी जरूरतै पर जोर पाया। उनें आखेआ जे संवेदनशीलता ते दया मनुक्खी अधिकारें गी बढ़ावा देने लेई अत्त लाजमी ऐ। राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे जेकर अस ओकड़े लोकें दी थाह्र अपने आपै गी रखचै जिनेंगी मनुक्ख शा बी घट्ट समझेआ जंदा ऐ, तां एह् साढ़ी अक्खीं खोह्ल्ली देग ते असेंगी स्हेई कम्म करने लेई मजबूर करी देग। अज्ज नमीं दिल्ली च मनुक्खी अधिकारें सरबंधी 74वें ध्याड़े आह्ले समारोह दरान भाशन दिंदे होई राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे एह् सनैह्री नियम ऐ जे दूएं कन्नै नेहा गै व्यवहार करो जनेहा तुस अपने लेई चांह्दे ओ। मनुक्खी अधिकारें सरबंधी राश्ट्री आयोग आसेआ पिछले ब'रे कीती गेदी पैह्लकदमिएं दे बारै च राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे आयोग मनुक्खी अधिकारें बारै जागरूकता आह्नने आस्तै हर संभव जतन करा'रदी ऐ। उनें आखेआ जे 30में ब'रे च आयोग ने मनुक्खी अधिकारें दी राक्खी दे कन्नो-कन्नी उनेंगी बढ़ावा देने लेई सराहनजोग कम्म कीता ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत गी इस गल्लै पर गर्व ऐ जे अंतर्राश्ट्री स्तर उप्पर आयोग दे कम्मै गी सराहेआ गेआ ऐ। पूरी दुनिया अग्गे मजूद जलवायु परिवर्तन दियें चुनौतियें बारै राष्ट्रपति होरें आखेआ जे चुनौतियां केई न ते एह् लोकें गी मनुक्खी अधिकारें दी अवधारणा गी परतियै परिभाशत करने गितै मजबूर करा'रदी ऐ। उनें आखेआ जे लोकें गी कुदरत कन्नै सम्मान दा व्यवहार करना सिक्खना लोड़चदा ऐ, कीजे एह् छड़ी इक नैतिक जिम्मेदारी गै नेईं ऐ, सगुआं मनुक्ख जाति दे अस्तित्व आस्तै बी जरूरी ऐ। हर ब'रे 10 दिसंबर गी मनुक्खी अधिकारें सरबंधी अंतर्राश्ट्री ध्याड़ा मनाया जंदा ऐ ते इस ब'रे एह्दा विशे सार ऐ सभनें लेई सम्मान, आजादी ते न्यांऽ। प्रधानमंत्री कार्यालय च केंद्रीय राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज जिला उधमपुर दे कांबल दंगल ग्रां च इक जनसभा गी संबोधित करदे होई आखेआ जे मोदी सरकार दूर थमां दूर दरेडे इलाके तोड़ी पुज्जा'रदी ऐ ते पिछले सरकारें आसेआ कोई 6 द्हाके तोड़ी दूर दरेडे इलाकें दी कीती गेदी अनदिक्खी गी खत्म करने दी कोशश करा'रदी ऐ। उनें आखेआ। उधमपुर बरसों से तिरस्कृत रहा, इसकी अवहेलना हुई और वो इसलिए हुई कि तत्कालीन जो सरकारें थी जिन पार्टियों की, वो वोट बैंक की राजनीति करती रहीं। उधमपुर में ज्यादा विकास का कार्य हो तो उनके वोट बैंक को किसी प्रकार की निराशा ना हो या स्वीकार ना हो, इस बात को लेकर के उधमपुर को 60-70 वर्ष इंतजार करना पड़ा। और जब से मोदी जी की सरकार आई है, कोई ऐसा नहीं था प्रोजेक्ट जो हमने मांगा और हमें मिला नहीं। मोदी जी ने प्रधानमंत्री बनने के बाद अपना पहला जो कार्यक्रम प्रारंभ किया था, माता वैष्णो देवी के दर्शन करके किया था। और मुझे इस बात का गर्व है कि देविका का प्रोजेक्ट भी यहाँ पर उन्हीं के हस्तक्षेप से स्वीकृत हुआ, जो अब लगभग तैयार है। देविका नदी हमारे लिए आस्था का स्थान बरसों से बहती रही, कितनी पीढ़ियां इसके किनारे परवान चढ़ी जम पल करके, और यहीं पर मुक्ति भी प्राप्त हो गई, लेकिन किसी ने इसकी चिंता नहीं की। इसी प्रकार बीरवां का पुल, देविका का पुल, पासपोर्ट ऑफिस, रेडियो स्टेशन, जिसकी मांग सन 1965 से थी, जबकि पाकिस्तान का युद्ध हुआ था और रेडियो पाकिस्तान यहाँ सुनाई देता था। और एक सामूहिक तौर पर जो प्रयास होगा, उससे ये विकास की गति को और बल मिलेगा। जिला कठुआ दी कोई 25 सहकारी समितियें हथखड़ी विभाग कन्नै रलियै इक प्रदर्शनी ते बिक्री दा आयोजन कीता, जिसी कपड़ा मंत्रालय, हथखड़ी विकास आयुक्त आसेआ प्रायोजित कीता गेआ। इस दा आयोजन एनएचडीपी तैह्त ते कठुआ दे हथखड़ी विकास विभाग आसेआ आयोजित कराया गेआ। इस च बक्ख-बक्ख निजी समितियें आसेआ अपने उत्पादें गी बेचने ते प्रदर्शनी ताईं मकामी कारीगरें अपनी कला गी प्रदर्शित कीता। कठुआ दे हथखड़ी विभाग दे असिस्टेंट डायरेक्टर प्रदीप शान होरें आखेआ। ड्यूरिंग एग्जीबिशन हमारा मेन ऑब्जेक्टिव यही था कि ज़्यादा से ज़्यादा लोग जो हैं वो हमारे इस एग्जीबिशन में आएं और हमारे हैंडलूम प्रोडक्ट्स को देखें, उसको परचेज करें और हमारे लोकल वीवर्स और आर्टिजन्स को जो है वो सपोर्ट करें। तो ड्यूरिंग the exhibition काफ़ी बड़ा अच्छा रिस्पॉन्स रहा। लगभग 400-500 लोग जो है वो हर दिन हमारे इस एग्जीबिशन में जो है वो आते थे, परचेज करते थे। सेल लगभग 2-2.5 लाख के करीब जो है वो प्रतिदिन जो है वो हुई है। जम्मू कश्मीर समाज कल्याण आयुक्त सचिव शीतल नंदा होरें अज्ज जिला सांबा च आंगनवाड़ी केंद्र पाली च सीएससी बाल विद्यालय दा उद्घाटन कीता। इस मौके उत्थै जम्मू दे समाज कल्याण निदेशक विवेक शर्मा ते मुतलका दफ्तर दे होरनें वरिष्ठ अफसर बी मौजूद हे। उद्घाटन दे बाद सुश्री शीतल नंदा होरें बच्चें ते उंदियें माताएं कन्नै गल्लबात कीती। बच्चें गी वर्दी, कताबां ते होरनें पढ़ाई लखाई दा समेयान दित्ता गेआ। जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई सुश्री नंदा होरें आखेआ। Department of Social Welfare Mission पोषण के तहत सीएससी एसपीवी जो है, इनके साथ पायलट बेसिस पे हमने दो आंगनवाड़ीज ली थी, जिनको हम सीएससी बाल विद्यालय के नाम से अब कर रहे हैं और इसमें कुछ जो लेटेस्ट सर्विसेज बच्चों को प्रोवाइड की जाएंगी, जिसमें smart TV, Alexa, tabs, furniture, उसके साथ साथ जो नन्हे कदम हमने ईसीसीई का करिकुलम बनाया था, वो भी उसमें इनबिल्ट किया जाएगा। आइडिया ये है कि आंगनवाड़ी अब सिर्फ न्यूट्रिशन सेंटर नहीं रहे, बल्कि बच्चों को पढ़ाने का भी एक सेंटर बने। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।